आज संविधान गौरव सोहळा निमित्त आज ज्यांनी मला आमंत्रित केले मुख्य संयोजक प्रकाश कांबळे साहेब आदरणीय भंतेजी या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मोहनराव मोरे सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या क्षमा मागतो मला माहीत आहे की खूप तासापासून आपण बसलेले आहे मी औरंगाबाद वरुण निघालो हो तो अच्छी तो प्लानिंग होती कि जास्तीत जास्त तीन वजे तो मी मैं पूर्णाला या कार्यक्रम साठ यू लेकिन पूरे रास्ते के ऊपर जितने लोग रुके हुए थे सिर्फ आपका सत्कार करने के लिए इस वजह से देरी हो गई है दोबारा आऊंगा दोबारा आपसे बात करूंगा आज संविधान गौरव सोड़ा हम मनाने के लिए यहाँ पर इकट्ठा हुए हैं मैं आपको इतना कहना चाहूँगा अगर ये संविधान का गौरव और बढ़ाना है और अगर संविधान को बचाना है तो 2024 के अंदर मोदी को भगाना है वरना आप इस बात का अंदाज़ा नहीं लगा सकते हैं कि आपको लग रहा होगा कि मोदी के निशाने के ऊपर हम है लेकिन मोदी इतना होशियार है कि कहीं पे निगाह है और कहीं पे निशाना है और निशाना आप पे इसलिए है कि 22 तारीख के दिन जो कार्यक्रम हुआ भगवान राम का आदर हम भी करते हैं लेकिन उस दिन से उनके हौसले ऐसे बुलंद हो गए हैं और वो ये कह रहे हैं कि अब इस देश के अंदर हमारा राज आया है मैं उन्हें ये बताना चाहता हूँ जब तक ये देश रहेगा तो सिर्फ संविधान का राज रहेगा और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का राज रहेगा और उसी संविधान को ये बदलने की जो साजिश चल रही है उनके निशाने के ऊपर बस यही है कि कैसे डॉक्टर बाबा साहब अंबेडकर ने जो संविधान दिया और एक ऐसा संविधान दिया कि जब पिछले साल इस संविधान का उत्सव मनाया गया तो सिर्फ भारत देश के अंदर नहीं दुनिया के 120 देशों ने हमारे संविधान का जश्न मनाया जो डॉक्टर बाबा साहब अंबेडकर ने दिया है लेकिन आज आप भी अच्छी तरह से जानते हैं इस देश की सच्चाई क्या है को मुसलमानों से लड़ाओ दलितों को निशाना बनाओ यही चल रहा है लेकिन एक बात मैं कहना चाहता हूं इस देश की लोकसभा के अंदर पांच सौ तिरपन लोकसभा के सदस्य जाकर बैठते हैं अगर तुम्हारे हक का तुम्हारे अधिकार का तुम्हारे पसंद का तुम्हारा चुना हुआ अगर कोई सांसद है वो तुम्हारा बेटा तुम्हारा भाई इम्तिया जलील है और क्यों है क्योंकि लोकसभा के अंदर अगर मैं वहां पर जाकर बैठा हूं तो मैं जिंदगी भर ये बात भूल नहीं सकता हूं कि अगर ये समाज मेरे साथ नहीं होता तो मैं कभी वहां नहीं जा सकता था उसमें मुझे बाबा साहब अंबेडकर के मानने वाले जितने भी मेरे दलित भाई हैं, अम्बेडकरी समाज है बुद्धिस्ट समाज है जिन लोगों ने मुझे ताकत बख्शी थी आज उसी की ताकत की वजह से मैं आज उस लोकसभा के अंदर जाकर बैठा हूं ये चिंता मत करना कि आंकड़े कितने होते हैं तुम्हारे तुम्हारे कितने लोग वहां पर जाकर बैठे हैं उनके तीन सौ हैं लेकिन उन तीन सौ के ऊपर हम दो भारी पड़ते हैं असदुद्दीन अवैसी साहब जो मेरे पार्टी के अध्यक्ष हैं, वो अकेला एक सांसद है जिसने लोकसभा के अंदर सामने मोदी जी बैठे अमित शाह बैठे भाजप के 300 सांसद बैठे और उनके सामने खड़े रहकर असदुद्दीन अवैसी ने लोकसभा के अंदर ये बात कही थी कि अगर इस देश के अंदर सबसे बड़ा अगर कोई महापुरुष पैदा हुआ है तो वो सिर्फ और सिर्फ डॉक्टर बाबा साहब अंबेडकर है उन्हें बहुत तकलीफ हुई क्योंकि वो कहते हैं कि नहीं उनके नजर के अंदर सावरकर है ऐसे भगोड़ों को ना हमने कभी माने हैं और ना कभी मानने वाले हैं लोग कहते हैं कि तुम्हार तुम तो सिर्फ दो ही लोग हैं दो ही लोग हैं अपनी पार्टी के लेकिन इतना डटकर बोलते कैसा है तो वो ताकत हमें मिलती है तो संविधान से मिलती है जो डॉक्टर बाबा साहब अंबेडकर ने दी है आज तो बोलने का अधिकार भी हमसे छीन लिया जा रहा है अगर कुछ बोले कि आ जा रहे हैं पुलिस को गुलाम बना लिए ईडी का इस्तेमाल कर रहे कभी इनकम टैक्स का इस्तेमाल कर रहे अरे हम गरीब लोग हैं हमारे पास कुछ भी नहीं है तुम कुछ भी कर लो हम बोल इसलिए रहे हैं कि हमारे ना आगे कुछ है ना पीछे कुछ है तो तुम कितनी भी ताकत लगा लो हमारा कुछ टेढ़ा नहीं कर सकते बाबा जी का खुल्लू देंगे हम तुम्हारे हाथ में आगे सच्चाई नहीं है कि आज इस देश के अंदर कोई भी अगर आवाज उठाता है ईडी वाले पहुंच जाते हैं तुम्हारी आवाज कैसे दबाई जा सकती है कैसे तुम्हें कमजोर किया जा सकता है एक उदाहरण देता हूं पिछले हफ्ते कोल्हापुर के एक में सब महापुरुषों की तस्वीर लगाई गई बच्चों से कहा गया कि तुम अपने मनपसंद महापुरुष की तस्वीर बनाओ लाओ और क्लास में लगाओ किसी ने बाबा साहब अंबेडकर की तस्वीर लाई किसी ने छत्रपति शिवाजी महाराज की लाई किसी ने संभाजी महाराज की लेकर आए डॉक्टर बाबा साहब अंबेडकर की लेकर आए एक लड़के ने टीपू सुल्तान की तस्वीर लाया टीपू सुल्तान की तस्वीर लग गई किसी का कोई विरोध नहीं आठ दिन के बाद बजरंग दल वालों को पता चला कि उस स्कूल के उस क्लासरूम के अंदर टीपू सुल्तान की फोटो लगी उस स्कूल में आकर उन्होंने हंगामा किया आठवीं क्लास का बच्चा आठवीं कक्षा में पढ़ने वाला बच्चा इतना हंगामा किया स्कूल प्रशासन के ऊपर यह दबाव डाला कि यह बच्चा स्कूल के अंदर पढ़ना नहीं चाहिए क्योंकि उसने टीपू सुल्तान की तस्वीर लगाई है मैं बताता हूं लोकसभा के अंदर जो लाइब्रेरी है उसमें डॉक्टर बाबा साहब अंबेडकर ने जो ओरिजिनल संविधान लिखा है जो ओरिजिनल उसकी कॉपी है वो लोकसभा के अंदर रखी हुई है मैं जब सांसद बनकर वहां पर गया तो सबसे पहले उस संविधान को मैंने प्रणाम किया कि आज इस संविधान ने मुझे अधिकार दिया कि मैं वहां तक पहुंचू मैं वो संविधान को खोलकर देख रहा था जो ओरिजिनल कॉपी है बाबा साहब अंबेडकर जी ने लिखी हुई उस संविधान के पन्नों के अंदर टीपू सुल्तान की भी तस्वीर है जिस टीपू सुल्तान को जिस टीपू सुल्तान की तस्वीर को बाबा साहब अंबेडकर ने अपने संविधान के अंदर लिखा है रखा है तुम जैसे गुंडे मवालिया कभी देखे हैं, कभी पढ़े हैं संविधान ये समझ रहे हैं कि हुकूमत हमारी आ गई तो अब हम कुछ भी करेंगे उनका सरदार जो बैठा है वहां पे। मालूम है ना सरदार कौन मित्रों भाई और बहनों नौटन की उसकी अदाकारी तो देख कर शाहरुख भी शर्मा जाता नासिक के मंदिर में आए सहा अकेले झाड़ू लेके अकेले मार ले ना फर्शी पे कचरा है कुछ नहीं दिख रहा लेकिन अकेले झाड़ू मार रहे मैं उसी वक्त प्रार्थना किया कि जिंदगी भर इस आदमी के हाथ में झाड़ू दे दे ये सरकार चलाने के लायक नहीं है तो झाड़ू ही चला बेहतर रहेगा ऐसी ऐसी बातें आज हमें देखने को सुनने को मिल रही है मेरा ये कहना है कि इस मुल्क के अंदर कानून अगर बना है तो सबके लिए बना है ऐसा नहीं है कि दलितों के लिए अलग कानून है मुसलमानों के लिए अलग कानून है हिंदुओं के लिए अलग कानून है कानून सबके लिए बराबर है लेकिन क्या वजह है कि वो कुछ भी बोले तो कुछ नहीं हम जरा सा बोल दे तो बड़ी आफत बड़ा हंगामा तो एक बात यहां के इस पूर्णा के तमाम इस आवाम के जरिए मैं मोदी जी आपको एक पैगाम देना चाहता हूं एक बात बोलना चाहता हूं और उनको मानने वाले भाजपाई हो शिवसेना वाले हो बजरंग दली हो कोई भी हो पचहत्तर साल तक तुम बोलते आए हैं, हम सुनते आए हैं अब हम बोलेंगे और तुम्हारे बाप को भी सुनना पड़ेगा क्योंकि ये ताकत अगर लोकसभा तक मुझे पहुंचा सकती है कामड़े साहब संविधान का गौरव आप करिए हम सब करेंगे लेकिन अगर इस राज्य के अंदर इस देश के अंदर अगर सिर्फ दलित और मुसलमान एक ताकत बनकर खड़े हो जाए तो अच्छे अच्छे को पिछाड़ने की ताकत हम रखते हैं कभी सोचा था किसी ने बनते थे आपका आशीर्वाद था ऐसे न जाने कितने बनते जी रास्तों के ऊपर निकले थे हमें आशीर्वाद देने के लिए अगर जो काम हम औरंगाबाद में कर सकते हैं वो काम हम पूर्णा में भी कर सकते हैं बशर्ते तुम्हें तो एक ताकत बनकर खड़े रहने की जरूरत है सिर्फ इतना कहना चाहूंगा अगर बाबा साहब को मानते हैं तो मेहरबानी करके बटो मत अलग अलग गुटों के अंदर एक ताकत बनकर खड़े रहो और अगर वो ताकत बनकर खड़े रहेंगे दुनिया तुम्हारे सामने झुकेगी मुझे नांदेड़ के आगे एक सभा लेने के लिए जाना है दोबारा मैं आप लोगों के बीच में यकीनन जरूर आऊंगा इस बार मुझे क्षमा करिएगा बहुत बहुत शुक्रिया और जाते जाते सिर्फ इतना कहूंगा कि ये संविधान हमेशा इस मुल्क के अंदर जिंदा रहेगा बहुत बहुत धन्यवाद समारूख करावा या आंबेडकरी आंदोलनाचे हे कार्यकर्ते आमचे मित्र आदरणीय प्रकाशजी कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका मित्र हे जे संविधान वर्षापासून आंबेडकरी आंदोलनचे चळवळीचे आमचे प्रकाश कांबळे साहेब करीत आहेत बावीस वर्षापूर्वी अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये संविधानाची चिकित्साय समिती नेमली होती आणि बावीस वर्षापासून फक्त त्यावेळी संविधान बदललं पाहिजे आमच्या प्रकाश दादाना हे समजलं की संविधानाचा गौरव केला पाहिजे अटल बिहारी वाजपेयीची जी चळवळ आहे जे संविधानाच जे चिकित्सा त्यांनी सुरू केलेली होती आणि त्यावेळी प्रकाशराव कांबळे साहेबांनी हा

कांबळे साहेबांनी केलं त्याबद्दल मला आणि आपल्या सर्व समाजाला त्यांचा अभिमान आहे मित्र महासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दोन राष्ट्रग्रंथ दिले एक भारतीय संविधान आणि दुसरा बौद्ध आणि धम्म या दोन्ही ग्रंथ हे राष्ट्रीय ग्रंथ समजले जातात आपल्याला माहित आहे कायदे होते होते, वर्णाचे माणसाला गुलामगिरी सारखे वागवण्याची प्रथा होती युगंधर डॉक्टर बाबासाहेब आले त्यांनी संविधान दिलं आणि त्या सर्व समाजाला त्या गुलामगिरीतून आहे तीन वर्षापूर्वी जंतर मंतर या ठिकाणी काही बांधण्याच्या पोराने संविधान जाळलं ते देशद्रोही मात्र सत्ताधीच त्यांना कसल्याही प्रकारच काहीही करत नाही हे दिनाच्या दिवशी ध्वजारोहण करायचे नाही आंबेडकरांचा फोटो लावायचा नाही अशा प्रकारचं जे त्यांनी निर्माण केलं होतं मित्र हो कल्पना करा ज्या माणसानी या देशाचा संविधान दिलं आणि जो काय न्यायाधीश तालुका स्तरावरचा बाबासाहेबांच्या फोटोचा धिक्कार करतो आणि सत्ताधारी कसल्याच प्रकारे त्याच्यावर देशद्रोही म्हणजे खटले भरत नाही असे कारस्थान बाबासाहेबांची घटना नको आहे समाज पीडित माणस ही घटना नष्ट करण्याचा प्रयत्न चालू आहे मित्र हे प्रमाणात सुरू आहे आज देशामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून अतिशय वेगवेगळ्या वे प्रकरण दाखवले जात आहे समाधीद्वही कार्यवाही केल्या दे, जात आहे घटनेच्या जा विरोधी कारवाया केल्या जात आहेत परंतु सत्ताधारी कसल्याच प्रकारचं ते सेन्चरवर घरा घालत नाही आणि देयद्रोई म्हणून त्यांचं नष्टही करत नाही फक्त मला या ठिकाणी हे एमा, म्हणायचे आहे की मित्र भारतीय संविधानात प्रभुत्व राष्ट्राचे प्रतिबिंब आहे कारण घटनेच्या प्रत्यय धम्माचं आपलं पथदर्शक दिसते म्हणून जे संविधाना अभिप्रत आहे ते आपल्या धम्मात आहे आपल्या धम्मामध्ये धम्म हे लोक कल्याणकारी जीवन विज्ञान आहे ते मानवतेचा उच्च संस्कार आहे धम्मामध्ये अथांग पाण्याने भरलेला आहे समुद्र धम्मामुळे तो प्रदीप्त झालेला आहे आपल्या धम्मामध्ये समता बंधुत्व न्याय आणि करुणा हे सम धम्माची पार्श्वभूमी आहे तर विद्या विनय आणि मैत्री शांती हे आपल्या धम्माचा आधार आहे आणि म्हणून या धम्माचा प्रचार केला आणि त्यांच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या धम्माचा प्रचार आपल्या भारतात केला नवे धम्मात केला आणि म्हणून धम्माला बहुजन कलाय बहुजन हिताय आपल्या धम्मामध्ये जे मांडलेलं आहे ते संविधानात मांडलेलं आहे आणि संविधानाला जे अभिप्राय आहे ते आपल्या धम्मात आहे म्हणून असं म्हटलं पाहिजे की भारतीय संविधानात प्रबुद्ध राष्ट्राचं प्रतिबिंब असं असं प्रकार होणार नाही मला या ठिकाणी बोललं माझ्या पामरा या पामराला या कार्यक्रमाचं अध्यक्षपद दिलं त्याबद्दल परिषदेला त्या दे ठिकाणी यावं असं नम्रतेची विनंती त्या ठिकाणचे जे समितीचे माणसं आहेत कार्यकर्ते आहेत त्यांनी तुम्हाला सर्वांनाच विनंती केलेली या ठिकाणी माझे दोन शब्द आपण ऐकले त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो व्यक्त करण्यात येत आहे तेव्हा सर्व संविधान समितीच्या सर्व सदस्यांना मी विनंती करतो की सिद्धार्थ जी यांना वाढदिवसाच्या आपण या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करावयात सिद्धार्थजी भालेराव यांना उदंड आयुष्य लाभो ही भावना सर्व या ठिकाणी सर्वांच्या वतीनं व्यक्त होत आहे आणि यानंतर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी मी आदरणीय गटनेते बाया खारे यांना अशी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करा अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमता अभिवादन करतो आज पूर्णा शहरामध्ये भारतीय संविधान गौरव सोहळा जवळपास बावीस वर्षापासून आपण या ठिकाणी साजरा करत असतो या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्तवीर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल समितीच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करण्यात येत आहे तसेच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य मोहनरावजी मोरे हे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्यांनी अध्यक्षपद बुलवलं त्यांचंही समितीच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात येत आहेत तसेच प्रमुख व्याख्याते डॉक्टर भगवानराव वाघमारे सर हे लातूरून या ठिकाणी आले समितीच्या वतीनं आभार प्रदर्शन करण्यात येत आहे तसेच आमचे ॲडव्होकेट रविदा गायकवाड हे परभणीहून या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांच्याही समितीच्या वतीने आभार व्यक्त करण्यात येत आहे पूर्णावासिया सर्व व्यापारी सर्व या पुणेतील नागरिक बौद्ध उपासक उपासिका त्या कार्यक्रमाला ज्यांनी त्यांनी आवर्जून उपस्थिती लावली अशा सर्व नागरिकांचं पुणेकरांचं समितीच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो सहकारी तसेच विनोद सर व सर्व यांनी कार्यक्रमाला के सहकार्य केलं त्यांचाही आभार व्यक्त करतो तसेच विशाल बहातरे यांनी कार्यक्रमात उपस्थिती लावली त्यांनी सहकार्य केलं त्यांचंही या ठिकाणी समितीच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि सर्व सर्वांचे पुणेकरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असे या ठिकाणी जाहीर करतो जा, तसेच तसेच ख्यातनाम गायक विजय सातोरे यांनी तबल पाच तास हा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांना भिमगीत बुद्ध गीतांच्या माध्यमातून या ठिकाणी तसेच पंचशील नाट्य ग्रुप यांनी उत्कृष्ट असे देखावे दाखवत असवायती दाखवते असं संविधान गौरव सोहळ्याची शोभा वाढवली त्याबद्दल या नाट्य ग्रुपचं पण पंचशील ग्रुपचं पण या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि आजचा हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो जय भीम আরে <muchas>